प्रियमिष्टदेवं नमामि सोमेश्वरं स्वतन्त्रम् उमापतिं तं विजयं नमामि नमामि विघ्नेश्वरनन्दिनाथं पुत्रप्रियं तं शिरसा नमामि देवं भवदुःखशोकविनाशनं चन्द्रधरं नमामि नमामि गङ्गाधरमीशमीड्यमुमाधगं देववरं नमामि नमाम्यजादिशपुरन्दरादिसुरासुरैरचितपादपद्मं नमामि देवी मुखवादनान इक्षार्थमक्षित्रितयं यैष पञ्चामृतैर्गन्धसुधूपदीपैर्विचित्रपुष्पैर्विधैश्च मन्त्रैः अन्नप्रकारैः सकलोपचारैः सम्पूजितं सोममहं नमामि नमामि शम्भुं पुरुषं पुराण नमामि शरणं त्वमपारवाम नमामि रुद्रं प्रभुमक्षयन्त नमामि शर्वं शिरसा नमामि नमामि देवं परमव्ययम् उमापति लोकगुरुं नमामि नमामि दारिद्र्यविदारणन्त नमामि रोगापहरं नमामि नमामि कल्याणमचिन्तरूप नमामि विश्वोद्धबीजरूपं नमामि विश्वस्थितिकारणन्त नमामि संहारकरं नमामि नमामि गौरीप्रियमव्ययन्त नमामि नित्यं क्षरमक्षरन्त नमामि चिद्रूपममेयभामं त्रिलोचनं तं शिरसा नमामि यज्ञेश्वरं सम्प्रति हव्यकव्यं तथागतिं लोकसदाशिवो यज्ञ आराधितो यश्च ददाति सर्वा नमामि दानप्रियमिष्टदेवं नमामि सोमेश्वरं स्वतन्त्रम् उमापतिं तं विजयं नमामि नमामि विघ्नेश्वरनन्दिनाथं पुत्रप्रियं तं शिरसा नमामि देवं वरदुःखशोकविनाशनं चन्द्रधरं नमामि नमामि गङ्गाधरमीशमीर्यमुमाददं देगवरं नमामि नमामि कल्याणमचिन्तरूपं नमामि विश्वोद्भबीजरूपं नमामि विश्वस्थितिकारणं त नमामि संहारकरं नमामि नमामि गौरीप्रियमव्ययं त नमामि नित्यं क्षरमक्षरं त नमामि चिद्रूपममीयभावं त्रिलोचनं तं शिरसा नमामि शन्नेश्वर सम्प्रति